बीनणी, ए बीनणी, भूख करड़ी लागी है, थोड़ी रोटी भी घाले नी है। अरे कोई कोनी, डोकरी हैंगदन बक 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 करे है। अरे बीनणी, थू कोई हणवाई कोनी करे री है, मने भूख करड़ी लागी, पहला रोटी भी घाल। बीनणी, अने फोन रे ठीकड़ा में बसेड़ा पसे खाई लीजे ने, थारे बाई काकी जनू बात करे जो पसे कर दीजे ने, मने भूख घणी लागी है, रोटी घाल पहला। सुबह ही तो घाली हूँ रोटी, सुबह खाई ली नी मारे अटे, जाओ वन विमला रे अटे, अबे विमला रे अटे खाई लीजो। अरे भाभी सा, थे ईस वणाई दो, मो तो दोई जणा आज बारे जाओ रे पिज्जा खावा ने। अबे मैं तो मारे कोई रोटी वणाऊं नी, थे थोर वणाई दो आज। आ हा देराणी, थू होशियार घणी, कणी थू पीर जावे न, कणी थार मासी रे जावे न, कणी थार बेन रे जावे न, कणी होटलो में न, कणी पिक्चरो देखा ने, जब मैं ईस वणाई न खावानो रोटी हैंग दिन, थारी वारी है थू ही वणाओ कोनी। हाँ तो कदी कदी वणाई लो तो कोई भाई, थोरे ही हौजी है नी पसे। हाँ तो हौजी है तो कोई भी हो, पोती को मने एकली ने दई, हैंग जमीन रो हिस्सो मनीस दई, कोई मारीस नाम करी। दे जमीन रो हिस्सो लेवा ने तो घणी आई बेटी वाली, जर पछे रोटी देती दोरी क्यों वेवे? मनीस एकला ने देता वे अबार हौजी, तो मैं तो घणा ही गरम गरम फलका तवा उतार उतार ने, एड़ा बढ़िया घी घाल ने, घी रो नाडो भर ने दऊ जियो, मारे एकली नाम करे कोई? बोल, थू सोड़ती वे पोती, तो मैं तो घणी राखू हौजी ने, दोई को तीन तीन टाइम फलका जिमाड़ू गरमा गरम ने घी रा नाडा भरियोड़ा, पलंग नीचे कोई उतरा दऊ नी। ओहो भाभी सा, दो चार रोटी को खवाणो थे, ने मन पोती सोड़ा री बात करो, हकदार हो, हक रा धणियोणी हो तो मत लो पोती तो। जणे पसे हौजी ने खवाण ती दोरी क्यों वेवे? तो भाभी सा, थे क्यों दोरावो, थे ही वणाई लो कोनी। अरे थे लड़ाई पसे करजो, मने भूख करड़ी लागी है, रोटी घालो, नी वे तो ठंडा बाटी ही दो, रात का वे तो इन हवार का वे जको ही दो, हुकोड़ी रोटी दे दो, भूख लागी मने। सासू जी, अबे हवार थी मारे अटे खाई ली तो अबे तो देराणी अटीस खाओ, इने को भी वणाई दी। अरे घणो बढ़िया वियो के मुखिया रा पप्पा तो पहले ही स्वर्ग सिधार गया, नी तो ये बीनणियो कोई रोटियो देती है, एक हऊ है जको रोटियो देती ने थोन बोझ आवे रियो, लड़ी जो रियो, वो दई ने वो दई ने। अरे कटे मारा करम फूटा, ने पोती दो तो ईस थे रोटियो दो के, नी तो मोन धक्का देन बारे काढ़ो के। अरे वडेरा सही कियो, एक माँ के एक बाप चार चार औलादों ने पाल देवे, बाकी एक औलाद माँ बाप ने नी पाल सके। विनोन तो चावे के धक्का दे आगा, बारे जावे के नी तो ये तो पलटी वे ने मो हुकी वो। थे तो रेवो ही दो, थे तो वणावो ईस मती रोटियो। मैं तो यूं करूं, भूखीस भी मरूं, मैं तो मार जऊ रियो। हाँ, हाँ, भूखा पा मरो, जो मिनख मरीस धूड़ गाल ली पसे। देराणी हुण, पहला रोटी वणाई दीजे, पसे थार जाणो वे जटी जाईजे, ने नी हौजी ने रोटी खवाण हुवाण दीजे। फेर कटी कोई वियो नी तो अपोर माथे आई। ए भाभी सा, दो रोटी हेक लो नी पछे, क्यों इत्ता माथा पची करो रिया? मारे जे वीर वेणो है, ने पछे ये फोन ही कर दियो, फटाफट बारे आ, मैं अबे कदी ओरे वेरे बारे काढूं, कदी आटो मोळूं, कदी तवो रखूं, कदी रोटी हेकूं, पछे वे धोवणा धावणी ने, मऊ मार कोई वे नी, ने मैं तो कोई हाग ही को बनायो, थोर तो हाग बनाया वही वरनु घालो पी थोड़ो हाग ने दो रोटियो। ठीक है वा, मैं घाल दूं, बा कल हवार री रोटी थुईस बनावेला पछे। अरे हाँ भाभी सा, इत्ता कोई मरु मरु करो, मैं तो बनाई दूं, मैं तो कोई थोर जो आलसी कोनी। मने जावा दो, मारे ये आवता वही मार जाणो पड़ी, तैयार वेने जाऊं मैं तो। बीनणी, मारे कोई खावा री इच्छा ही कोनी अबे, तू मारे कोई मती वणाई जे, मैं तो मार जाई ने हू रियो। अबे एक रात नी खाऊं तो एक रात में कोई हाथ थोड़ी निकले। थे थारे थार काम करनो वे जो कोई करो, थार फोनो माथे बात करनी वे जो कोई करो, के थारी फरिया आवणो वे तो जा फरिया आवो, बाकी मारे तो अबे कोई खावा री इच्छा ही कोनी अबे। यूं कोनी सासू जी के बेटा आई जन फुलड़ी होड़ी पाड़ो पछे के हाँ, मने तो बीनणी कोई खावा ही कोई दीदो नी, जो मैं तो भूखी मरी, एक तो आ फरा ने गी, ना आ जको मने कोई दीदो ही कोनी, जको मर दोई जणो वस में थे लड़ाई करावो। बेटा रो तो मुंडो देखियो ने 2 महीना विया है, कोई ठा कटने आवे ने कटने जावे, वने भाव तो माँ मरी वने। कदी यूं ही नी पूछे के माँ तू कटे है के किकण है के थार दवाई गोली है के नी है के तू ठीक है के। अबे लुगाया आया पसे कुण माँ ने याद करे ने कटे माँ री जरूरत। माँ तो पहला सीस थी, नैना हता जणे पनीजे कोनी वन पहला सीस थी माँ। अबे माँ री कोई जरूरत कोनी। हाँ तो सासू जी थे कहणो का चावो, मैं तो बेटा ने हिकायो, वे आवे कोनी, वनन मैं कोई ना दियो कि मत जाओ था माँ कने, नी भाई वनो कन टाइम तो नी आता भाई। हाँ भाई, अबे टाइम कोनी वे, माँ बाप तो बूढ़ा विया, बूढ़ा माँ बापो वास्ते टाइम कोनी। सासू जी, मारा में दुखड़ा रोवा री कोई जरूरत कोनी है, ने मैं थार बेटा ने कोई हिकाया कोनी, ने कोई किया कोनी है। थारा बेटा नी आवे जको मैं कोई करूँ? बीनणी, मारे कोई करनो, मैं तो किनी कोई कोनी कहूँ, थारे हाथ जचे पड़े ज्यू करो। बीनणी, अबे तो मसण और मेहमान विया, अबे राम राखी ज्यू चोखो। पछे आगो थारे ही दख मीटी आगो। सासू जी, मैं कदी कियो थारे जावा रो ने बीजो ने? मिनख हुणी तो कई के देखो बीनणी हवो ने मारा ने बैठी। बोला रो थोड़ो ध्यान राखा करो सासू जी। हाँ, थार तो कोई कोनी, लोग तो मोने भूंडा कई। दो रोटी हवार की पड़ी है, जको लऊ री, जको खाई। इतनी तकलीफ वे तो मैं तो मारो मुंडो ही बंद राखूं, मैं तो कोई कोनी बोलूं। रुको, लाऊं री रोटी। बीनणी, थने ठा ठंडी रोटी खादी तो गैस बण जाई मारे, ने मारे तो छाती दुखा लाग जाई ने पेट ने बीजा ने, थने ठा मारे दख घणो जको। नी वे तो दो फलका हेक ने लावड़ी, नी वे तो आगा जावा दे, आज कोई नी खाऊं, मैं तो यूं ही हुई जाऊं। थे मारे अठे कमाई कमाई ने नोटों री गड्डी और थप्पियो लगाई के, जको थाने गरमा गरम फलका जिमाड़ूं, वे ठंडी बसियोड़ी जको कुण खाई, वगाड़ो कोनी वई? अरे सासू जी, थे तो बैठा रहो, थाने को ठा कमावे जणो रो जी जोणे। बीनणी, घणा ही कमाया हो, ने थू जण घर में बैठी है के वो मैं ने थारा होरो जी कमाई ने वणाया हो, तो घणी एनी उछल मती, स्यार रोटियों देती जोर वे री है, पोती तो घणी लो थे, पोती रे वास्ते तो कहो के, हाँ, पोती देता हुआ तो गरमा गरम फलका जिमाड़ूं, जेड़े वो घर कनो वणाएड़ो, ए हेंग जमीन जायदाद कनी है? थारे वीर ने पढ़ाया लिखाया के जणे आज नौकरी करे रियो ने आज वो पया कमाई ने लावे रियो, नी तो कोन लावतो वो? एड़ो फटोल वेतो के जण ठा पड़तो, वटे कमावणो पड़तो हाथे रे हाथे, बैठी बैठी मौज करे। लुगाई बापड़ी धणी रे हाथे रे हाथे कमावे, ने थू हेंग दिन बैठी बैठी फोन ने ठीकड़ा में बसेड़ा खावे, ने वेरे कहे के ठंडी रोटी कुण खावे? खावे कोनी थू ही ठंडी रोटी। थू कौन सा काम करे री, थू कौन सा पया कमाई लावे री? लावे री तो मारो बेटो, मैं वने काबिल वणायो, पढ़ायो लिखायो, जणे आज वो कमाई लावे रियो। डोकरी ने हाव यूं मती हमजे, पोती मारे नाम है, अजे तो जगह जमी हेंग मारे नाम है। डोकरो सही करने गियो के हेंग मारे नाम करने गियो, औलाद रे नाम नी करने गियो। आज चाहूं नी वेस ने खाई लूं मैं तो। अरे मिनख राख लूं सेवा करा वास्ते, स्यार स्यार अतरी तो जगह जमीन है, ने थे अठे रोटी देवती दोरी वो री, ठंडी बाटियां खाई लो। कल कल वेस वेसाई ने आको पापो इस काटूं न जमीन रो, जको पसे कानी लड़ाई वे थोरे दोयों रे। अरे सासू जी, थोरे तो मैं गरमा गरम फलका वणाई लाऊं, रुको तो, वदामा रो हीरो वणाऊं, वदामा रो हीरो। थे खाता रह जाओ, एड़ो बढ़िया वणाऊं। 2 मिनट ढबो थे। यूं को सासू जी, रियो बड़ो। देखिया, यूं आवे बींदणियों लेण माथे, बरोबर गरमा गरम फलका को वदामा रो हीरो ही लेने आई। थोड़े बुढ़ापा वास्ते हावसेता ही राखजो, नी तो सेवा करनी दोरी है। ने थोने वीडियो पसंद आवे रियो तो वीडियो ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो।